यहाँ ते संगवारी हो, देखत हो एला, लकड़ी चीरत हे बिचारी, अतका लकड़ी ल चीरे हावे, काटे हावे। यहाँ दे, थक वक लगथे कि नहीं? वो तो टंगिया बहुत बड़े लगत हे। थक नहीं लगी का? देखा संगवारी हो, ए हमर इहाँ नोनी अतना मेहनत काम करथे, पूरा लकड़ी मन ला चीर चीर के पूरा इकट्ठा कर डालिस हावे। अतका मेहनती हे हमर इहाँ नोनी ह, अउ बड़े जन टंगिया ल धर के काटत हे वो भी। थक लागथे कि नहीं नोनी, ओतिक बड़ टंगिया ल धर ले हस? थक नहीं लागी, बात करत हस अइसे ते ह। यहाँ देखो संगवारी हो, मैं अतका सारा लकड़ी ला एके झन, 2 दिन हो गया आज लगातार, मैं एके झन लकड़ी ल काट काट के रखत हूँ, ओकर बाद काटहूँ, ओकर बाद फिर लेके वही तीर में मैं ह रच दूँ सबो लकड़ी ला। हाँ, ते अब्बड़ अकन काटे हे संगवारी हो, सही में। तो संगवारी हो, मैं अतकी सारा लकड़ी ल काट डारे हूँ। अब ये देख सकते हो, इतना सारा लकड़ी के तीन तीन ठन गोला बचे हे, तहू ला अभी हमन ला काटना है। अतका सारा लकड़ी ल काटते काटते थक लग जाथे संगवारी हो। हमर घर में अतका झन, तीन तीन झन भाई बहिनी हावे। तो संगवारी हो, हमर नोनी अतिक मेहनत काम करत हे, त अगर आप मन ला एको कनिक दया लागही संगवारी हो, त हमर नोनी के चैनल ला लाइक, सब्सक्राइब अउ शेयर करहू संगवारी हो। एह मेहनती जादा हवे, एको कनिक मया दुलार लागही संगवारी हो, त ये नोनी के चेहरा ल देख लो। मोर चैनल ला आप मन ह सब्सक्राइब नहीं करे हो त जल्दी से जल्दी कर लो, अउ मोर वीडियो ला भी लाइक कर दो संगवारी हो, अउ आप मन ह मोर संग अपन मया दुलार ला अइसना बनाए रहो।